अहो तू अकेले बैठल रही और बबुआ पता ना कहाँ गई बनी। हाँ के तो बुझेबे ना कर बबुआ जी हाँ चली तनी कनिया बेरी बैठी सब ठीक बा नू। हाँ सब ठीक बा। जा तनी हम भेजे बबुआ जी के। नहीं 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 लजा मत हम एक दिन उतर रहनी तही तरह लजा तो रहनी ठीक बा हम भेजा तनी। नहीं इसकी लगा वाली बात नहीं है। अरे हमारा से काला जाए तो बटे हम भेजा तनी बबुआ जी के। नहीं नहीं सुनी ना कहनी है कि नहीं उनकरा के मत भेजी तब वो बात ना मानी है ना आवे ना तो उनको पूरा कर देते बानी तुम पता नहीं हम नहीं की चाहती कि हमारा के यहाँ आवे। हम अपन प्यार अपना यार खातिर बचा के रख ले बानी केहू के देखल नहीं की चाहत हम प्यार कर रहे पहले माई बाबू से परियार से शादी करिए दे ना पर हमारा हम अपना भेड़ी केहू के लगे ना दे केहू के हम देखल नहीं की चाहत आवे वो मटको बियाह कर दे बारह ना बियाह करके लेके आए बारह ना फोन करो के ना आवे देव अपना लगे अपना के बड़ा स्मार्ट बुझत बारह ना आज तक ले हम केहू से कहना मन नहीं थी आज तक केहू के कहना में ना रह। अरे लजा तरुका हो ए दूर रही हमरा से दूर रही। हाँ अरे अदना नाला जाए जाला भाव धइलू न नैहर में अब का भाव धरे के बा। हम कह देनी ना कि हमरा से दूर रही तब फिर बोलला के जरूरत नहीं थी। अरे ई कटहियन बिलरियन ने कहा परदर हो हेन तक वो का हम कहता नहीं कि हमरा से मत बोली। अरे आज हमनी के सुहाग रात हो जिंदगी के पहला शुरुआत कटे कुछ नहीं खे हम अपना नैहर में प्यार कैले बानी सब उन करे बारह उरा कुछ नहीं खे बियाह के बड़ो नैहर में। हाँ तो हमारा से बियाह काहे के कइलो त माई बाबू बरियाई से कैले बाना तो तोहर माई बाबू कहे ना गेल ठे जवा बरियाई से कैले बाना तब आए बानी। ई बतिया बियाह से पहले ना मुरल कहे के ता ना आज बियाह हो गेल त यार वाला बने लगल उतिए ना रोजी से बोले के चाहे अब का बोलला मैं बेटा तो मैं बीत गई कह देनी ना कि हमरा से मत बोली तो मत बोली बस मत बोली। हाँ तो केकरा से बोली ए जे दूसरो कोनो मेहरार बेड़ से हमार का जानी हम अपना प्यार से बोलो उन करे खातिर कुल बा उन करे तो प्यार के घर में कहना चल गेलू का करे हमरा घर आइलू कहते बानी कि नहीं माई बाबू बरियाई से कैले बाना तो हम का करी। तो तोहर माई बाबू बरिया निकलबे तो हम बरिया करे तार से रउरा बरियाई नहीं करे तो बरिया जाई माने काहे खातिर है जाइल बड़ू हमरा में साटी मत दूर रही हमसे हम तार में दूर रह के जाइल बनी। हाँ दूर रहे खातिर हम कह देनी ना तो मान जाई बस। हम देखो तनी कि चाक के बरना तरह के दबा देनी तो कही हटी हटी अपन भतार के हंसे के ढकेले ला हम कहता नहीं ना कि ना बस अपना प्यार खातिर हम कुल कैले बानी। तो आई भतार कहिया का में जब कुल प्यारे करियन तो कौनो काम में ना आइला कुल प्यारे काम में आई। कहत रहनी कि हमार शादी हो जगह पे मत कर लो तो ई नोट के फेरा में खाली पर रहे लो है क्या नोट लेके आइल बड़ी आओ तो अपन छाव भाव देखा देली तो काहे न ले लू अपन यार वो के जे बोली मत जान शांति से नहीं हां चलो तनु उठावा तारे नहीं तो मेरा रूल देखनी कि बिया होइल के करा से गुण गावत के कर लेकिन होली सकी ऐसा काम हो रहले तो छुपा के रखेली सब तू हे जगह के प्रचार करता डू ऐसा मेरा रुक हमरा कह अदा ना हमर दिन गिर गेल बेटे रउरा ना है तो हम प्यार रखे खातिर हमरा के तैयार हो जाई तार तेरे बेटे नु हां तो तब हेजू का बाडू चल निकल ओकरा के जा हे जे तार बाबू किन के धले बड़ा बाबू देले बाना सब आइल बानी तो आइल बड़ू का करे जा काहे खातिर आइल बड़ू जब छू इने जब ठेकबे ना करबू तो आइल के बड़ू बोलावले ले तू ओकर ओके तो हे जाइलू देखा ना कदी हमके चलिए हमरा के पहुंचा दे हां जैसे लेके आइल बानी वैसे ही चल के पहुंचा दे। तार बाबू है भाई जुसा के लिए चलो हम पहुंचावे जाइबी लियाल बानी आप तो पहुंचाई बापे ढेर बोलत कह दे लड़ा दे मुड़िए देव कौन नहीं कि छुई मत हमरा के छुई ना हत हां का कर दे छुई का कर दे छुई तो बोलो ना अबे मार दे मुझे गुस्सा आई तो तू हां इतना जो होके बता मैं हो गइल बा फूक देले पलट ना जुबे वाली में अबे बोलब कि देखा ये लोग तो नो कि 100 ग्राम के बाड़ू 1 किलो से काहे लगो तड़ू
ए तू रहल चाहत रुकी कि जाए चाहत रुकी बताओ ना मेरे से। हम जाए चाहता नहीं। भौजी अजी का भइल जी? सुनत है ना का भइल? ये क्या कर लियो? का भइल बकनी कुछ भइल बा? कुल चीज हो गई बाकी क्या बटे? हां कुल चीज अरे कुल चीज जान ले कुछ जो हो गइल त हो गइल ई त सब में होला। काले बिया आज तलाक का तलाक जब सुनत रुताओ ने का कौन चीज मैंने कहा तनी अभी कनी कि कुल चीज हो गइल कहा तनी कि तलाक उहे बते मैंने कहा हमरा तनी मजाक करत नहीं रुआ पूछ ल हम तोरा से मजाक करते नहीं इनके मुंह हो कनिया ई का कहत रहा सही कहता नहीं बिल्कुल। सुन लियो हाय ई कैसन बाबूजी देख के बियाह कइ के ली का जाने खाली नोट के गाड़ी पर सुते के मेरा रहन आओ कौन बात बता कनिया कहत बिया कि न यार मैं यार रखले बनी का तेरे शादी से पहले ना बोले के चाहत रहला तू तो बतेले ले दो तीन हाली बे त हम बतिएले रहनी त जानत नहीं की आजकल के लड़की बताइली से ना महाराज बरिया से शादी कर बनो तो क्या करी? हम तो ऐसे ही सतर हो तिलकहरू फेर दिहनी बरियारी से बाबूजी के बियाह। कहला के चलते खाली अब हम का कहनी का कहतनी रो का चाहतनी अब रखल चाहतनी कि भेजल चाहतनी बोली हम बरियारी के के ना रख सकिना ठीक बा त केहू के बरियारी रखलो ना जान जाला खूंटा पर गाय बनाले जब रहेले तब तुड़ा के चल जी तो ओके छोड़ दिया गई। हां तो इनके के जौना गाड़ी से आई बड़ी नु ओही गाड़ी से इनकर बाबू के बोला के भेज द हम रखे के फेर में नहीं थी इनके तो चलिए हम फोन करवाओ तनी बाबूजी लोग हम की बतियाली अपना समझी ले भेजी उनकरा लड़की के हम और रहे जी फिर में नहीं थी। रहे के फेर में तो चलो निकल निकल जरा के रखत मुंह भी के लड़ा होती काली ने का सिखैले बड़ा ढकेला का बानी ढकेला त नहीं ठेल दो कि जंगल के बाहर चल जेबू जाय दी लड़ी मत रो के रखे के नहीं के ना नहीं के रखे के तब भेजी हटाई ओने हमारा में ठेकल का बड़ घड़े होने तो चलो निकलो तारा इधर में बाहर ही निकलो घर के किराए पर निकलो लेके आगुए में चलो निकलो तेरा के रखलो नहीं पीछा तो ढकेला का बानी हम यार वालों ने खींचा और मार मतलब तो से की भात बीज देबू जानते नहीं को मारे का बानी खेले बानी का हमके खड़ा होगी हां पहले लाते मुंह के मारबो करा बाद देबू बताओ हसन छछुरो मेहरारू से बियाह करा देला जिंदगी भर लोग के हंसे के हो गेल नु जहिया बियाह होइल ओई दिन तलाक होई हमरे को किस्मत भगवान लिखल लड़का जने कौना कलम से रुको इनकर विदाई कली निमन से तबे हम खाई। नमस्कार प्रणाम भैया हम रवि किशन सबतपुरा समाज के गोड़ छुके गोड़ लगा। नमस्कार प्रणाम हम शिवानी सिंह सबतपुरा समाज के गोड़ छुके गोड़ लगा तनी और आप सबके बीच में बाटे नंदू फिल्म्स तो रोरा सबसे हाथ जोड़ के विनती बाटे कि चैनल के अपन ढेर सारा प्यार और आशीर्वाद दी और ये चैनल के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और सब्सक्राइब करी। यही के साथ दे विदाई अगले वीडियो में।